हेलो फ्रेंड्स, जय जगन्नाथ। वेलकम बैक टू आवर चैनल। फ्रेंड्स देखंतु डिस्ट्रिक्ट कोर्ट रे जूनियर क्लर्क रो वैकेंसी एवं अन्य पदवी रे वैकेंसी मध्ये आसी सारछि। चलंतु हमें डिस्कशन करिवा डिस्ट्रिक्ट कोर्ट रे आसीथिबा विभिन्न प्रकार पदवी गुड़िक विषय रे। जदि आपण चैनल टी नुआ अछंती दयाकरी लाइक शेयर एवं सब्सक्राइब कर दियंतु एवं बेल आइकन टी को दबाई दियंतु लेटेस्ट वीडियो रो अपडेट पाइबा पई। देखो ये ऑर्गेनाइजेशन नेम रही ऑफिस ऑफ द डिस्ट्रिक्ट जज कोर्ट जहाँकि आपंकर भद्रक रू आसी नोटिफिकेशन टी यहाँ ऑल ओडिशा कैंडिडेट मैंने अप्लाई करें। बोथ मेल एंड फीमेल अप्लाई करेंगे। जॉब टाइप टी आपंकर गवर्नमेंट डायरेक्ट गवर्नमेंट जॉब रही रेगुलर वाला और सैलरी देखिए 19,900 ରୁ 69,100 टंका पर्यंत रही। देखा चलते देखा आम पोस्ट को पोस्ट गुड़िक बाहरी। प्रथम तो आमर जूनियर क्लर्क बाहरी, द्वितीयटा कम कॉपीस्ट बाहरी, तृतीयतः स्टेनोग्राफर ग्रेड 3 बाहरी, चतुर्थतः जूनियर टाइपिस्ट बाहरी और पंचम आमर सैलरीड अमीन बाहरी। तो सांग मैंने चलतु यार ऑफिशियल नोटिफिकेशन टी देखा। तो सांग मैंने आपण मैंने देखिपे ये नोटिफिकेशन आई ऑफिस ऑफ द डिस्ट्रिक्ट जज भद्रक आई डेट एवं ये एप्लिकेशन टी आपणकर 27/8/2024 आपणकर एंड हम। ये आप देखिपे ये मेंशन होकर जूनियर क्लर्क कम कॉपीस्ट स्टेनोग्राफर ग्रेड 3 जूनियर टाइपिस्ट एवं सैलरीड वोमेन एमाने पदवी बाहर करछंती। देखिए कौट केतटा वैकेंसी अच्छी। देखिए जूनियर क्लर्क आपंकर टोटाल 14टी वैकेंसी अच्छी। स्टेनोग्राफर आपंकर 2टी वैकेंसी अच्छी। जूनियर टाइपिस्ट आपंकर 4टी वैकेंसी अच्छी। सैलरीड अमीन आपंकर 8टी वैकेंसी अच्छी। जूनियर क्लर्क देखिए पे मैट्रिक्स भी भल अच्छी 19,900 ରୁ 63,200 टंका। स्टेनोग्राफर 25,500 ରୁ 81,100 टंका। जूनियर टाइपिस्ट 19,900 ରୁ 63,200 टंका एवं सैलरीड अमीन 21,700 ରୁ 69,100 टंका अच्छी। तो चलते यार एजुकेशनल क्वालिफिकेशन कौन रही देखिपर। देखिए आपंकर कैंडिडेट साल बी ए सिटीजन इंडिया सिटीजन होता दरकार कैंडिडेट एवं से +3 एग्जाम पास करथिबा दरकार एवं तांकर डिप्लोमा इन कंप्यूटर एप्लिकेशन PGDCA सर्टिफिकेट दरकार एवं से 18 वर्षर होता दरकार एवं 27/8/2024 सुधा 32 वर्ष होता दरकार एवं कैंडिडेट से ओडिया लिखि पारे कही पारे भी दरकार एवं तांकर गुड हेल्थ थिबा दरकार गुड फिजिकल भी गुड भल थिबा दरकार तांकर कौन ऑर्गन जमी डिफिट मैंने खराब जमी न होता दरकार कि कौन कम्युनल डिजीज न होता दरकार। से जदि विवाहित करते जन को विवाहित करते 2 जन को जदि से विवाह करते अप्लाई करें एवं एम्प्लॉय एक्सचेंजमेंट ना रजिस्ट्रेशन होता दरकार। तापर आपंकर देखिए इंग्लीश जूनियर टाइपिस्ट को इंग्लीश से 40टा वर्ड पर मिनिट से टाइपिंग दरकार एवं स्टेनोग्राफर आप मिनिमम 80 वर्ड एवं शॉर्ट हैंड 40 वर्ड्स इन इंग्लिश टाइप राइट पर मिनिट दरकार फॉर द स्टेनोग्राफर। कैंडिडेट वर्किंग आइदर अंडर जदि कैंडिडेट माने स्टेट गवर्नमेंट कौन चाकरी करते कि सेंट्रल गवर्नमेंट कौन चाकरी कर टेम्पोरारी हो कि परमानेंट हो से मैंने भी यहाँ अप्लाई करें। देखिए फीस फॉर एग्जामिनेशन यही आपको यही एप्लिकेशन टी पकड़ा कौन फीस देवा पड़ो ना। यहाँ टोटाली फ्री अच्छी संपूर्ण मागणार
ଫର୍ମଟିକୁ ଆପଣ ପକାଇ ପାରିବେ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ଲିଷ୍ଟ ଅଫ୍ ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ କ୍ୟାଣ୍ଡିଡେଟ୍ ମାନଙ୍କର ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ କ'ଣ କ'ଣ ରହୁଛି। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ସ୍କିମ୍ ଅଫ୍ ଏକ୍ଜାମିନେସନ୍। ଏଇ ଏକ୍ଜାମିନେସନ୍ କ'ଣ ରହୁଛି, ସ୍କିମ୍ କ'ଣ ରହୁଛି ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ସବୁ ଇଂଲିଶ ଏଇଟା ହେଉଛି ଆମର ଜୁନିୟର କ୍ଲର୍କ କମ୍ ଅଫିସ୍ ପାଇଁ। ଇଂଲିଶରେ +3 ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ଼ର ଇଂଲିଶ ଆସିବ, ଯାହାର 100 ମାର୍କ 2 ଘଣ୍ଟା, ଏବଂ ଆରିଥମେଟିକ୍ 100 ମାର୍କ, ଯାହାର 1 ଆୱାର ରହିବ ଟାଇମ୍, ଏବଂ ଜିକେ ଆପଣଙ୍କର 100 ମାର୍କର ଜିକେ ହେବ, ଟାଇମ୍ 1 ଘଣ୍ଟା ରହିବ, ଏବଂ କମ୍ପ୍ୟୁଟର ସାଇନ୍ସ ଟେଷ୍ଟ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ରହିବ 100 ମାର୍କର 1 ଘଣ୍ଟା, ଏବଂ ଭାଇଭା ଭଏସ୍ ଟେଷ୍ଟ ରହିବ 45 ମାର୍କର। ଜୁନିୟର ଟାଇପିଷ୍ଟର ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଇଂଲିଶ ରହିବ କ୍ୱାଲିଫାଇଂ ସେଇ +3 ଲେଭେଲର 100 ମାର୍କର ଏକ୍ଜାମ୍ ହେବ 2 ଘଣ୍ଟା। ଟାଇପ୍ ରାଇଟିଂ ଟେଷ୍ଟ ହେବ 50 ମାର୍କର 10 ମିନିଟ୍ରେ। କମ୍ପ୍ୟୁଟର ସାଇନ୍ସ ଟେଷ୍ଟ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ରହିଛି 100 ମାର୍କର 1 ଘଣ୍ଟା, ଏବଂ ଭାଇଭା ଭଏସ୍ ଟେଷ୍ଟ ରହିଛି 35 ମାର୍କର। ଏବଂ ଷ୍ଟେନୋଗ୍ରାଫର ଗ୍ରେଡ୍ 3ର ଆପଣ ଦେଖିପାରୁଛନ୍ତି ସେଇ +3 ଲେଭେଲର ଇଂଲିଶ 100 ମାର୍କର ହେବ 2 ଘଣ୍ଟା, ଏବଂ 6ଟା ଆଣ୍ଡ ଟାଇପ୍ ରାଇଟିଂ ଟେଷ୍ଟ ତାଙ୍କର କମ୍ପ୍ୟୁଟର ସିଷ୍ଟମ୍ ଦ୍ୱାରା ହେବ, ଯାହାକି 50 ମାର୍କ 10 ମିନିଟ୍ରେ, ଏବଂ କମ୍ପ୍ୟୁଟର ସାଇନ୍ସ ଟେଷ୍ଟ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ହେବ 100 ମାର୍କର 1 ଘଣ୍ଟା। ଏଥିରେ ଭାଇଭା ଭଏସ୍ ଟେଷ୍ଟ ରହିଛି 35 ମାର୍କର। ସାଲାରିଡ୍ ଅମିନ ରହିଛି ଇଂଲିଶ ହେବ 100 ମାର୍କର 2 ଘଣ୍ଟା, ଆରିଥମେଟିକ୍ 10th ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡ଼ର ହେବ 100 ମାର୍କର 1 ଘଣ୍ଟା, ଟେକ୍ନିକାଲ୍ ନଲେଜ ଇନ୍ ସର୍ଭେ ଆଣ୍ଡ ସେଟଲମେଣ୍ଟ ଥିଓରିରେ 50 ମାର୍କର ହେବ 1 ଘଣ୍ଟା, ଟେକ୍ନିକାଲ୍ ନଲେଜ ଇନ୍ ସର୍ଭେ ଆଣ୍ଡ ସେଟଲମେଣ୍ଟ ଏହା ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ବି 50 ମାର୍କର 1 ଘଣ୍ଟା ହେବ, କମ୍ପ୍ୟୁଟର ପ୍ରାକ୍ଟିକାଲ୍ ଟେଷ୍ଟ 50 ମାର୍କର 1.5 ଘଣ୍ଟା, ଏବଂ ଭାଇଭା ଭଏସ୍ ଟେଷ୍ଟ ରହିଛି 30 ମାର୍କର। ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ଆଉ ଥରେ କହି ରଖୁଛି ଯେ ଏଇ ଆପ୍ଲିକେସନ୍ଟାର ଲାଷ୍ଟ ଡେଟ୍ ହେଉଛି 27/8/2024। ଆପଣ ଏହାକୁ ସ୍ପିଡ୍ ପୋଷ୍ଟ କିମ୍ବା ରେଜିଷ୍ଟର ପୋଷ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ପଠାଇ ପାରିବେ। ଏହା ହେଉଛି ରେଜିଷ୍ଟରର ଆଡ୍ରେସଟି ଏଠି ମେନସନ୍ କରାଯାଇଛି। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ସିଭିଲ୍ କୋର୍ଟ ଭଦ୍ରକ @ନାଳଙ୍ଗ ପୋଷ୍ଟ ବାରିକପୁର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଭଦ୍ରକ, ଏବଂ ପୋଷ୍ଟାଲ ପିନ୍ ହେଉଛି 756112। 27/8/2024 5ଟା ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କୁ ଏ ଫର୍ମ ଡିପୋଜିଟ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ନହେଲେ 5ଟା ପରେ ହେଇଗଲେ ସେମାନେ ଆପଣଙ୍କର ଫର୍ମ ଆକ୍ସେପ୍ଟ କରିବେ ନାହିଁ। ତ ସାଙ୍ଗମାନେ ଏହା ଥିଲା ଆମର ନୋଟିଫିକେସନ୍ ବିଷୟରେ। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖିବା ଏହାକୁ ଆପଣ କେମିତି ଏ ଫର୍ମଟିକୁ ଆପଣ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଏହାକୁ ଆପଣ ଆବେଦନ କରିପାରିବେ ପୋଷ୍ଟାଲ ଦ୍ୱାରା। ଏଠି ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏ ଯେଉଁ ଫର୍ମାଟ୍ଟି ରହିଛି ଆପ୍ଲିକେସନ୍ ଫର୍ମାଟ୍, ଏ ଫର୍ମାଟ୍ଟିକୁ ଆପଣ ପ୍ରିଣ୍ଟ କରିବେ। ପ୍ରିଣ୍ଟ କରିକି ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଆପଣ ଫିଲ୍ଅପ୍ କରି, ଏବଂ ଏଜୁକେସନାଲ୍ କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ ଯାହା ବି ଆପଣଙ୍କର ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଅଛି ତାକୁ ଆପଣ ସିରିଏଲ୍ ୱାଇଜ୍ ମେନସନ୍ କରି ପୋଷ୍ଟାଲରେ ଆପଣ ପଠାଇ ପାରିବେ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଯଦି ଭଲ ଲାଗୁଛି ତାହେଲେ ଲାଇକ୍, ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ବେଲ୍ ଆଇକନ୍ଟିକୁ ଦବାଇଦେବେ। ଧନ୍ୟବାଦ।